छोटू, काय करत हस आजकल? बस भैया, 12वीं पढ़ के निकले हंव, अब काय करों तेला तुही मन बतावा ना। ते एक काम कर। हाँ। ते इंजीनियरिंग कर ले, मस्त स्कोप हे ओमा। ठीक हे भैया, अब तुही मन बतावत हव, उही ल करहूँ। कर ले एक नंबर, मस्त लाइफ सेट हो जाही। अरे, हमर मन के तो लाइफ सेट हो गे एकदम। सजन रे झूठ मत बोलो, सजन रे झूठ मत। और छोटू, अब आजकल क्या कर रहा है? बस भैया, इंजीनियरिंग कर रहे हंव, अभी भी पंचर बनात हंव। अब बताओ तुमन काय करों? बढ़िया, बनाओ यार। झूठ मत बोलो, सजन रे झूठ मत बोलो, सजन रे झूठ। बहुत कन हॉटस्पॉट चालू कर देन भाई। मोर तो बिहनिया कन के पूरा 1.5 जीबी खतम हो गे हे बे। इतना इंपॉर्टेंट बात करत हंव, तोला दिखत नहीं हे? झूठा। हाँ बेबी, खाना खा ली? सरपंच साहब, ते थोड़ा नेट चालू कर देते यार, हॉटस्पॉट। अरे सरपंच के चक्कर में मोर 1.5 जीबी सिरा गे हे। जा तो पायल इलेक्ट्रॉनिक में डलवा का। झूठा। साले सब एक से एक झूठ बोलत हे। छोड़, मैं ही चालू कर लेता हूँ अपन नेट। हाँ मेरी सोना, खाना खा ली? भाई, तोर गाड़ी ल देना यार, 10 मिनट बर। काबर? अरे, मोर पर्रू के तबीयत खराब हे भाई, 10 मिनट दे दे, मैं आवत हंव यार। मैं नहीं देवंव भाई, दे दे भाई, दे दे रे। पेट्रोल नहीं हे रे भाई गाड़ी में। अरे, समझस नहीं? दूरिहा जाए बर पेट्रोल यार। अबे, गाड़ी में ब्रेको नहीं हे बे, देख ना ये दे। अरे, ब्रेक किथस, मैं टूरी मन असन अइसे अइसे हो हा हो हा के रोक लूं भाई, दे दे ना यार। अरे यार, का नाम लेबे बे साला, जा ये ले, ये ले, धर। 10 मिनट में आबे, नहीं आए ना सोच लेबे ते। हाँ। बतात हंव बेटा तोला। हाँ। ए ले भाई, तोर गाड़ी के चाबी। साले 10 मिनट बोल के ते 10 घंटा में आवत हस, समझ गेस? भाई सुन ना, दोस्ती के बीच में गाड़ी ल बीच में मत लाए कर भाई। अरे यार, ते हर समय इसने करथस, तेकर से तोला गाड़ी नहीं देवंव मैं। अरे तो तोर मोर दोस्ती अलग चीज हे ना, गाड़ी दूर के बात हे, चल। चल बे। तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो, तुम तो धोखे। हाँ भाई। हाँ, कहाँ हस? 2 मिनट में आवत हंव भाई, 2 मिनट में, बस 2 मिनट में तैयार होके आवत हंव। हाँ, मैं पहुँच गया हूँ, ते आ। झूठा। तुम तो धोखेबाज हो, वादा करके। हेलो, कहाँ हस? हाँ भाई, बस रास्ता में हंव, 2 मिनट लगही, 2 मिनट बस मात्र, बस ये रास्ता में हे, ठीक हे? हाँ, वही पहुँच। हाँ, तो रे साले, तोर आशीष ला अंधेरा करो, अभी तक तैयार नहीं होत बे। कतेक टाइम लगे भाई, मात्र 2 मिनट लगही रे। बस तो 2 मिनट ही, चल, 2 मिनट। जल्दी कर, जल्दी कर, जल्दी कर, मैं बैठी नहीं। साले, अपन टाइम करते। झूठ बोले कौवा काटे, काले कौवा। वर्मा जी, राम राम। जय श्री राम वर्मा जी, जय श्री राम। अरे, थोड़ा बहुत पैसा कमी उमी हो गे, उधारी बाढ़ी दे देतेस यार। का बतावंव वर्मा जी, मोर तीर तो अभी जहर खाए बर पैसा नहीं, बहुत परेशान हंव मैं यार। तोला कब से बोले एक पेटी भेजवा दे कहिके? कतेक टाइम लगही बे? जल्दी भेजवा एक पेटी। हाँ, तुरंत भेजवा, तुरंत। अब वर्मा जी, थोड़ा पैसा के मदद कर देतेच का? काबर जी? अरे भाई, डॉक्टर ह बोले इलाज करवाए बर। हाँ। पथरी हो गे भाई, बिकट पिरावत हे यार, थोकन पैसा के मदद कर देतेच। मैं तोर दुख ला समझत हंव वर्मा जी, पर मोर तीर तो जहर खाए बर पैसा नहीं, बहुत परेशान हंव मैं अभी। झूठ बोले कौवा। अब देख थोड़ा एती तेती। काले कौवे से डरियो। राम राम सरपंच साहेब। राम राम, राम राम, बैठ। अरे थोकन मदद कर देते मालिक, पथरी हो गे गा, इलाज करवाना रहिस गऊ। अरे भाई, ये सरपंच के चक्कर में मोर पूरा पैसा अच्छा सिरा गे हे भाई, कोनो मदद नहीं कर सकंव मैं। अउ सरपंच साहब, गाड़ी दे तो। अरे भाई, मोर सरपंच के चक्कर में पूरा गाड़ी बेचा गे हे। कैसे? बैठ, अभी कोनो आही तहन भेजवाहूँ ओकरे तीर। हाँ, ले ठीक हे। बैठ अभी। अउ सरपंच साहब, इंजीनियरिंग करके बैठे हंव गो, नौकरी त लगवा दे मोरो बर। अच्छा, बैठ, बैठ, अभी 4-5 दिन में गोदी खुल जही। हाँ। ओमा भर्ती करवा दूं। चल आ बैठ। हाँ। साले जेकर करा झूठ बोल के पैसा मांगथा, कोई नहीं देवय। पता नहीं साले कब अच्छा दिन आही मोर ते। ककरो करा गाड़ी मांगथों, गाड़ी नहीं दे, कब गाड़ी खरीदहूँ, कब मोर अच्छा दिन आही साले। पता नहीं कब मोर नौकरी लगही, कब मोर अच्छा दिन आही। घरो घर साले शौचालय बनवा डरे हंव, तभो ले साले मन रद्दा म हाग देथे। एकर नाम से मोला गारी पड़थे। पता नहीं कब अच्छा दिन आही ते। कुछ बोलना है का रे? दिखत नहीं हे बे, अतना इंपॉर्टेंट बात करत हंव तेन ह। हेलो, अरे दी, भीम छत्तीसगढ़िया ना सब्सक्राइब कर देबे, है ना? सजन रे झूठ मत बोलो, खुदा के पास जाना है। न हाथी है न घोड़ा है, वहाँ पैदल ही जाना है।